सिंध सां प्यार मोहबत अमन रवादारी जे प्रचार लाइ सिंध जी दिल कराची में लखन जी तादाद में यो साबित कयो है त सिंध जा वारिस ऐं मालिक फक़त सिंधी आहिनि। मुंहिंजा भाइरो अॼु पैगाम सिंध मार्च में लखन जी तादाद में गॾु थी हिकु दफ़ो वरी सॼी दुनिया खे वाज़े पैगाम ॾिना आहे त हिकु क़ौम आहिनि शहीद शाह इनायत ऐं शहीद बाबा बशीर खान जी ललकार बणिजी साईं GM सैयद ऐं उनजे वाट ते हलंदे सिंध उमर जी सलामती ऐं बका लाइ अदम तशद्दुद जे बुनियाद ते पुरअमन जिदोजहद जारी ऐं जारी रखंदे छाकाणि जो मुंहिंजे ज़हन में रहबर सिंध साईं GM सैयद जो फिक्र ऐं शहीद बाबा बशीर खान कुरैशी जी रत शमाइल आहे। हाथ नीचे करें। पैगाम सिंध मार्च में तव्हां लखे सिंधियुनि जे मार्फत उर्दू उहो बि घुर करे थो त सिंध जा वसीला तेल आबादीअ खे सिंध अमर जी विरासत सिंधियुनि सां बिना कंहिं विषय ऐं फ़र्क़ जे गॾिजी रहणु घुरिजे ऐं सिंध जी वहदत ख़िलाफ़ साज़िशूं कंदड़ साज़िशी टोले खे पाण मां ॿाहिरि कढी संदन घेराव करणु घुरिजे। पैगाम सिंध मार्च इहो बि वाज़े करे थो त सिंधू दरिया ते आलमी कानून मुताबिक़ दरिया ते पहिरियों हक़ पुछड़ी वारनि जो थिए थो। तंहिं करे सिंधू दरिया जा वारिस ऐं मालिक फ़क़त सिंधी आहिनि। तंहिं करे असांखे सिंधू दरिया ते को बि डैम क़बूल न आहे। सिंध जा वसीला सिंधियुनि जे हवाले कया वञनि। सिंध मार्च ऐं दहशतगर्दीअ खे मुकमल रद्द करे थो छाकाणि जो सिंधी क़ौम बुनियादी तौर ते पुरअमन मोहबत रवादारी ऐं क़ाइम रखंदड़ हिकु सूफ़ी मिज़ाज क़ौम आहे। पैगाम सिंध मार्च खे विराईंदड़ साज़िशी टोले अॻियां वाज़ो करियां थो त सिंध जे विरहाङे कंहिं बि सूरत में क़बूल न आहे। मुंहिंजा भाइरो सिंध अंदरि लखे नौजवान बेरोज़गार आहिनि जिन खे रोज़गार नथो ॾिनो वञे जेकी मजबूर थी ख़ुदकशी करे रहिया आहिनि। पैगाम सिंध मार्च कराचीअ में लखे नौजवाननि खे रोज़गार ॾियारण जी घुर करे थो। हथ मथे करे थो मुंहिंजा भाइरो पंजाब साम्राज ऐं PTI हुकूमत सिंध खे मुकमल तबाह कयो आहे। इस्लाम ऐं वफ़ाक़ जे नाले में सॼी सिंध खे लुटियो ऐं फुरियो वञे थो। बाक़ी रहियल सिंध खे वरी पीपल्स पार्टीअ जी हुकूमत करप्शन में तबाह करे छॾियो आहे। मुंहिंजा भाइरो पंजाब अंदरि सिखनि जी इबादत गाहनि ताईं पहुचण लाइ राहदारीअ खे खोलणु सुठो अमल आहे पर सिंधी हिंदुनि जे लाइ आसानीअ सां इबादत गाहनि ताईं पहुचण लाइ बि रस्ता खोलिया वञनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk